बाई म्हणे, एवढी चळवळ देखूनी। येनु माई काही कमी ताकद छ? बाबा, बाबा, बाबा। बंद पडलेले मंदिर जागृत केले बायानं। बायाईनं। धणीन नाही पाणी दिनी। अन परबाती परबाती जर पिंडीप नाकेन, म्हणजे वो पाणी नाकेन गी, तमा सामू जावचक मालम छे। सासू ससरेन फेकन पाणी देरो, अन पिंडीप जातानी पाणी नाकेरो, ओती देव मळच? जे बाई मनक्या ससरेन वतारन बोलती विय, सासू ससरेन फेकन चा देती विय, धणी पर इचकान जाती विय, उ बाई जर परबाती परबाती महादेव पिंडी पाणी नाकेन गी, तो मिश्रा महाराज आब कालेन कोच, उ जर पाणी नाकेन गी, तो माहिती डोम्या नाक निकळेवाळो। अन असो दणका देवाळो, तू मंदिरे बार न निकळेन चास, ओतच मर जायन चास, लबाड। तुकडोजी महाराजेर भजन बाबो, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, दगडाचा देव त्याला वंजाराचं भेव, देव शान भेटायचा नाही हो। देव बाजारचा भाजीपाला नाही हो। बोलो सेवालाल महाराज की जय। जय कोनी कियो, परबाती मरिया। सचिन या हंगरे भाऊ एकदा, सचिन भाऊ हंगरे या। काय आडनाव जोरदार आहे, हंगरे। या भाऊ। या, या हंगरे भाऊ। हंगरे भाऊ। पुस्तक घे रे। घे बेटा पुस्तक। ये ना पटकन बे पुढं। हुशार आहे तू, टाळी वाजवा बाबा। हंगरे भाऊ, कुणशे वर्गेम छी तू? म्हणजे माईपात बोल, माईपात बोल। कोण्या वर्गात आहे? चौथीत। चौथीत। अंडे कोण देते? कोंबडी। टाळ्या वाजवा बाबू, हे स्पर्धा परीक्षा आहे। अंडे कोण देते? कोंबडी। दूध कोण देते? बकरी। अरे वा, का तुम्हाला बकरी दूध देत नाही का महाराज? अंडे कोण देते? कोंबडी। दूध कोण देते? आणि दोन्ही कोण देते? जवळ घे ना। दोन्ही कोण देते? हल्या। हल्या। बोलो संत चापालाल महाराज की। कमी हसो मर जायो। रे देनी, चोटी तो घणो मोटो छ, दी महाराज फाशी खान मर जायो। हुशार छी बाळा तू, रडू नको बाळा। अरे मी पाण्याला जाते। थांब, याचा निकाल लागायचा आहे। हंगरे भाऊ, हंगरे भाऊ। असो कुणसो हाल्या छ हंगरे भाऊ? अबे 1 मिनिट, पुस्तक घे ना। जे परबाती दूध दच अन सांजवा इंडा दच, असो कुणसो हाल्या छ तमारा तो। माईपेम बोल बाळा, बोल ना, बोल राधा बोल तूने एक। बोल बेटा, मोठा पुस्तक देतो ना, आपल्या काय बापात जाते, सातारा लुटणे आणि पुण्याला दान करणे। माईपेम बोल बाळा। शाळेत जायची नी तू? हाव की कोनी? बोल ना। हुशार आहे तू, तोनच का बोलाय? ये जे कानेम हेडफोन घालन छ नी, वो फक्त रील देखे सारू छ। अबे रील पाहिल्यापेक्षा बापाची रील पाय ना, हे पाय ना, हांगरे भाऊ पाय ना। इनिमा करा लागते। यायचं नाव घेतल्याबरोबर हांगरे भाऊ हजर आहे। हुशार आहे बाळा तू। ते पप्पा काय करतात? कोणतं काम कर? माईपास बोल ना, बोल ना बेटा। अरे तू सरपंच जर झाला तर ह्या गावचा रस्ता तर बनवशील कमीत कमी। कोण घ्या, टाळ्या कशा वाजल्या? बापू, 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 ये याडी आभारीच। आता कीर्तन बंद वे टाइम आवगो। बाई मनक्या केरी, तार नाही नकामे थोडाही चालू, पहिलेच बाई मनक्या मोहरी कोनी। हांगरे भाऊ, सांगरे। हुशार आहे तू। अंडे कोण देते? जोरात बोल, अंडे कोण देते? कोंबडी। दूध कोण देते? गाय। आणि दोन्ही कोण देते? दुकान। कोण देते? दुकानदार। जोरात बोल ना, हसू नको। कोण देते? दुकानदार। दुकानदार। समजा एखादी दुकानदार जर भेटो विय, तो न लाता खायला पाळीला आहे तू। अबे, असा कोणता दुकानदार आहे? हंगरे भाऊ, संध्याकाळी अंडे देते आणि सकाळी दूध देते। दुकानदार विकते की देते? माईपात बोल। विकते की देते? बोल ना बेटा, बोल रे। तू बोलल्याशिवाय स्वर्गीय भाऊराव भाऊची 14वी सक्सेस होणार नाही बाबू। बोल, बोल ना। त्या सैराट मध्ये म्हणजे त्या तारक मेहता का उल्टा, माईपात बोल। एवढं ढिला असल्यावर पोरगी नाही पटत, घे। चाल ये, पाऊले चाल। एवढी हांग रे भाऊ, एवढी हांग रे भाऊ। ठिया कवळ्या काळ्या। बापू चाले काय बापू? मोठ पिचकारीच भाऊ। कारण आडनाव झालं तर पहिल्यांदा सांभळो महाराज मग। हे हांगरे भाऊ आडनाव आहे का? कोणतं समाजचं? बाबासाहेब आंबेडकर या आपल्याला डिमांड आलं बाबू। बाबासाहेब आहे म्हणून तर पंकज पाल महाराज कीर्तन करू राहिला बंजाराचा। कधी झी टीव्हीवर, कधी समारोह मराठी बाणा। का इज्जत मिळाली आम्हा? अरे भीमा तुझ्यामुळे। वाचलं कोण? ताकद नाही, बाबासाहेब माझ्या पाठीशी आहे बाबू। मोबाईल चलाने के लिए जास्त नाही। आरोजून येऊ सेटिंग करने वालों, मोबाइल चलाने के लिए सिम की जरूरत है और ये देश चलाने के लिए बाबा साहेब अंबेडकर का संविधान जरूर है बाबू। कारण आमदारकी देतो ना, खासदारकी देतो ना, मतदारकी देतो ना, खासदारकी देतो ना, तरी तू साळो बेईमान वेगो, मारे गोर समाजेन तू असो कसो बेईमान वेगो, मारे गोर समाजेन। आमदार केलं तुला, खासदार केलं तुला, मतदार केलं तुला, मंत्री केलं तुला, तरी तू साळो बेईमान, मारे गोर समाजेन तू असो कसो बेईमान वेगो, मारे सेवा भायान। आमदार केलं तुला, मतदार केलं तुला, खासदार केलं तुला, आमदार केलं तुला। बाबू, ये काल का हथियार है, चम चम चमक कर आएगा। अरे कर प्रार्थना संत चापालाल महाराज की तो कुछ समय बच जाएगा बाबू। आमदारकी देतो ना, खासदारकी देतो ना, आमदारकी देतो ना, मतदारकी देतो ना, तरी तू साळो बेईमान वेगो, मारे गोर समाजेन तू असो कसो बेईमान वेगो, मारे गोर समाजेन। बंजारा समाज, नतर लात मारे होता पाणी काढेवाळो बंजारा समाज बाबू। पण फेल कत चले गे? पच फेल लिस्ट बनव जा आता। हो, हे लिस्ट बनव जा, हे चिल्लर तुम्हीच पायजा काय काय आहे ते। हो, पहिलेच तो या नोटीले आपण घबरावतो, कारण कागदेर नोटे सारू एकेच याडी माईती जन्मे जको दोई भाई, याडी पेटे माईती जन्मे जको दोई भाई, कोर्टेम दकारेच ये सडकी नोटे सारू। याडी बापेरो प्रेम मरगो बाबो, करंटारी स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। लिस्ट बनव जा। अनिल भाऊ राठोड, भावराव भाऊ चिरंजीव, अनिल सुनील, कत चलगी हमारी जोड, जगेमा वेगो अंधियारा। बाबू, मी अनिल भाऊ भावराव राठोड इंदू सामुदी 200 रुपया। तन्मय राठोड। तन्मय, तन्मय माझे हरपून घे। हे तन्मय बाळा, गाडगे बाबाचं कीर्तनाचं पुस्तक, गाडगे बाबाचं कीर्तनाचं पुस्तक। ये बाळा, नको रे, ये बाळा, रडू नको बाळा। अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन। दररोज 5-5 हजार लोक रे बाबो कीर्तने नाही। मी आज संत चापालाल महाराज टीव्ही वाल्यांना धन्यवाद देतो। हे आपलं जुळलं, I love you. माया कीर्तनात बाकीचे युट्यूब वाले फेकूनच देतो। का? कारण तमा सबस्क्राईब बढाय सारू मले इंदोरीकर महाराज बनवू नका। कारण आपलं का जुळलं? कारण कॉन्टॅक्ट मध्ये आहो, एकही हलकटवाला महाराज नाही तुमच्या चॅनलवर। म्हणून बाबो, करण विनंती करू याडी हो, बालबच्चान पैदा मत करो, ई कोनी केरो, फक्त पर संस्कार नाको बाबो। की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, विद्येविना मती गेली, मती विना। भाऊ राठोड, धन्यवाद। आजू बाबू, अंकुश भाऊ, अंकुश भाऊ तीन तीन वेळा फोन करतो, महाराज, साऊंड कसो लागिय? मन वाटत तुम्ही मालमच छ। पण जुळलं, जाऊ दे ना। आपल्याला काय करावं लागते? महाराज मेला तर गेला। ये जे हुवेवाळ छेनी ये, येंदुना ती टाळी वजाव एक म्हणा। कारण ये पहिल्यांदा कीर्तनेम आयेची। वंदून बलाव मत तम, वो आपोआप आवछ। तम थांबो, मारकन चक कलाच, नानक्या बालबच्चा कनती तो 70 वर्षे डोकरा तोणी जागे बसारे कलाच। वंदून कीर्तन कोनी आवडरो, वो फक्त लाईन मारेन आयच। आचो वाटो तो ठीक, नाही तर हा, जसो लार तेरे नाम पिक्चर निकळो, काही काही वागलोच्या मध्ये माईन भांग पाडे, अखिल भारतीय हिजडा पार्टी कट। मध्ये माईन भांग। अन पॅन्ट पुरो फाटरो मध्ये माईन। ओ सांगू लक्ष छे, फक्त आपण लाल कसो करेरो। उई कट बंद पडू गो, पण दुसरो कट निकळो, अखिल भारतीय भिकारचोट पार्टी। वो कटेर नाम मामू जान कट। वो असो हलकट कट निकळो मामू जान। ये बाकीर किते हेटन मध्ये माईन किते ऊपर। अन बापेर भरोशे पर फायनान्शियल गाडी। गाडी चलाता चलाता वर लटाम एकांदी चुकी काही घुशी नी, तो 12 इंडा अन 13 पिला देश। ओ भाऊ, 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 भाऊ। अतरा रिशेती ग्रामपंचायत प्रचार कोनी केले कोई? शांत। विद्ये विना मत। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। अरे बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणी। आपण अतरा जल्दी बदल पाडे छेनी, वो तो आवगे कीर्तने माई। तमार याडी बापे सोगनेती को बेना अतरा खरोखर छिच्या पर थाळी नंगारा भजनेमा आवच काही। काही काही लोक, महाराज, मी कीर्तन करतो तो, पण मार कीर्तने माई कोई जायनी, लबाडर पेटेला तार माई करंटच छे। नाही, ते लिहून दे जा मग। द्या महाराज। एवढं सांगून देतो। कवडूजी महाराज। कवडूजी महाराज, धन्यवाद देतो मी कवडूजी बाबांना, 100 दिले। धनराज चव्हाण। धनराज भाऊ चव्हाण 100 दिले। मुकेश राठोड। आणि मुकेश राठोड 100 दिले। बाबो, हे पैसे का घेतो मी? हे पिसावर बाई म्हणजे काय केरी, दनभर रियू नाही मग गटडी मारवा, बरोबर मोजो कोनी को, रू कमी मोजना को, खोळो तो खूप मोठो वाटरो होतो। आणि ये हाबाला जाय, लोक सोयती देणं चालू कर दिले। मी आज बाबो बंजारा समाजात भजनातनी ज्यानं नाल वाजवण्याची सुरुवात केली, श्रावण सुतार, त्याचा भाऊ मेला, ते सुरेश सुतार, त्याच्या तिसऱ्या दिवसार गेलो मी। परिस्थिती, खिशातले 3000 काढले, पोराच्या हाती दिले आणि मग समाजातले काही महाराज लोक आलते, त्यानं हजार हजार रुपये केले। पंकज पाल महाराज, याच्यातला पैसा खाईन, माई आवल्यात सळ निघणार नाही। कारण नाही तरी पैसा म्हणजे जहर। हे बापेर भरोशे रील बनायवा हलकट आवल्यात काही मालम। पबजी, लुडो, अन पिसा संपगे तो के परी भिडो। एक गिलास पेटेम नाकली दे की सांजवणा गल्लीम हाजर, ओरी याडीन ले जाओ। म्हणजे एक गिलास पिलडो की कारी गामेवाळे तांडेवाळे याडी धणी विची काही तू? लाज वाटेन चाव जरशेक पिधाड्या ऊन। अबे, आपल्या माईनं 9 महिने, 9 महिना, 9 दन पेटे दूध पराई, गडे पवटाई, हळू हलाई, आंगडी भूलेस मत ओरे उपकारेन, लागेस याडीरो चरण। कर सेवा मातारी। जन्म दिनी तोन, कर सेवा मातारी, जन्म दिनी तोन। भूलेस मत ओरे उपकारेन, लागेस याडीरो चरण, लागेस याडीरो चरण। ए, आपल्या मायनं जे दूध पाजलं ना, आपल्या मायच्या दुधा उपरे हेट करू काही। म्हणजे नगरपालिका माई स्पेशल स्पेशल लढे तो शेका गे कोनी?